ସଖୀ ଯାହା ହେଉ ଲୁଚି ଲୁଚି ଆମେ ରାଣୀ ହଂସପୁରକୁ ପହଞ୍ଚି ସାରିଛେ। ବେଚଖେ ଏବେ କେହି ଦେଖାଯାଉନାହାନ୍ତି। ସମସ୍ତେ କାର୍ଯ୍ୟରେ ବ୍ୟସ୍ତ ଅଛନ୍ତି ଆଉ କିଏ ଦେଖାଯିବ। ମହାରାଣୀ ଲୋ ମହାରାଣୀ ଲୋ ସଖୀ ମହାରାଣୀ ଏଟା ବିଶ୍ରାମ ନେଇଥିବ ବୋଧେ। ହଁ ସେଇଥିପାଇଁ ତ ଆମ କଥାଟା ଶୁଣୁନାହାନ୍ତି। ତାହେଲେ ଆମେ କ'ଣ ଭିତରକୁ ପଶିଯିବା? ହଉ ଆ देख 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 महारानी को देख। माँ को सम चकी पूरा पूरी चका। अबे देख रेशमी रेशमी बाला पोटलो चिरा आखी चखिरे गोटिए आखी ठारी देले इस तुम्हें किए ए राजा दरबार को न जाई ए रानी हंसपुर को आसीछ काहे की तुम्हें किए बालो महारानी बा एते शीघ्र मते भूली गला। अरे देखा गोड़ ठारू मुड़ पर्यंत देखा आओ मो मुहटा को भल करियो ना निश्चय चिन्नी पारिबो मु किए। अरे बनागने तू बंचिचु मु बंची छे सही अतीत कथा को मने पका आम ए माणक गड़रू जनप्रजा मिसी तोते माड मारी विदारित कर देथिनु। सेई अतीतर घटना को ए जाए मनरू भूली पारुनी बोली तो राजसभा को न जाई तंबराड़ी हंसपुर को लुचि लुचि आसी छे। देख सेनापति भलरे भलर कहूची ए जगह छाड़ी चली जा कहूची नचेत मो स्वामी आसिले काटी पकाइबे तोरी सिरा। एबे तो आसी हाँ सुनो भलरे कथबार्ता हेबा दिया निया हेबा रंपा रंपी हेबा तमे मो गालरे चुंबन देउथिबा मु तम गालरे चुंबन देउथिबी विद्याराण केते लागिबो मजा। अरे पापी अधर्मी अत्याचारी ए निष्ठुर वाक्य कहि पारि तू केमिति लज्जा लागुनी तते सखे साली सामान्य माइकनियाटा हे मोगालरे छेप पकई देला देखे हेबे राजरानी के जाने कौन खाई ता छेपटा एते सुआदिया छेप मु केबे खाई नथिली। भाई छेपटा जो एते सुआदिया
ହେଲେ ତାଙ୍କ ରୂପ ଯୌବନ କେତେ ସୁଆଦିଆ ହେଇନଥିବ ସେ କଥା କହ ନା ଯାକି ସେ କଥା ଆଉ କହ ନା ଭାଇ ମହାରାଣୀର ଯଦି ମୁଁ ରସ ଯୌବନ ନ ଚାଖିବା ଯାଏ ଭାଇ ଏ ମନଟା କେବେ ଶାନ୍ତି ହେବନି ଆସିଲୋ ମହାରାଣୀ ତମକୁ ଯେତେ ମୁଁ ଆଗେ ଭଲ ପାଉଥିଲି ସେତେ ମୁଁ ଏବେ ବି ଭଲ ପାଉଛି ସେନାପତି ତୁ ତ ଜାଣିଛୁ ମୁଁ ପତିବ୍ରତା ନାରୀ ମୁଁ ଘର ସଂସାର କରି ସାରିଛି ମୋ ପୁଅ ଦୁଇଟି ଅଛନ୍ତି ଏ ନିଷ୍ଠୁର ବାକ୍ୟ କହିପାରିଛୁ କେମିତି ତୋତେ ହାତ ଯୋଡୁଛି ଏ ଜାଗା ଛାଡି ଚାଲିଯା କହୁଛି ହଁ ହଁ ମୋ ଜୀବନ ଚାଲିଗଲେ ଯାଉ ପଛକେ କେବେ ହେଲେ ତୋର ହିଁ ପାରିନି ହଁ ହଁ ସ୍ୱାମୀ ତେରିକା କିଏ ପବନକୁ ବାଧା ଦେଲାଣି ଯେ ତମେ ବାଧା ଦେଉଛ ଆରେ ମହାପୁରୁଷ ମାନେ କହିଛନ୍ତି ସମସ୍ତେ ସମସ୍ତଙ୍କୁ ଭଲ ପାଅ ଆଉ ସମସ୍ତେ ସମସ୍ତଙ୍କୁ ପ୍ରେମ କର ବିଦ୍ୟାରାଣ ସତ କହୁଛି ତମେ ଯଦି ମୋ ଅଙ୍କ ବାହୁଯୁଗଲକୁ ଚାଲି ଆସିବ ତାହେଲେ ମୁଁ ପୁରୁଣା ରାଗ ରୋଷ ସବୁ ଭୁଲିଯିବି କଣ ହେଲା ଯାକେ ରାଜରାଣୀ ଦେହ ସହିତ ମୋ ଦେହଟା କେବେ ଖସି ହେଇନଥିଲା ଆଉ ଆଜି ଯେମିତି ରାଜରାଣୀ ଦେହ ସହିତ ମୋ ଦେହଟା ଖସି ହେଇଗଲା ରେ ମୋ ଦେହଟା ଶୀତେ ଉଠୁଛି ଏବେ ଏବେ ତୋତେ ପୁଣି କଣ ହେଲା ଭାଇ ତମେ ସିନା ରାଜରାଣୀ ସହିତ ଘଷା ଘଷି ହେଲ ମୁଁ ତ ଘଷା ଘଷି ହେଇନି ଭାଇ ହେଲେ ମୋ ଦେହଟା କଣ ହଉଛି ଜାଣିଛ କଣ ହଉଛି କାଚୁ କୁଣ୍ଡିଆ ହେଲା ବୋଲି ମୋ ଦେହଟା ଖାଲି ସିରି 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 ହଉଛି ଚକ୍ଷୀ ରାଜାଟା ରାଜ କାର୍ଯ୍ୟରେ ବ୍ୟସ୍ତ ଥିବ ସେ ଯଦି ଏଠିକୁ ପହଞ୍ଚିଯିବ ତାହେଲେ କାମଟା ହେଇପାରିବନି ତୁ ସେଠି ଯା ଜଗିଥା ଓ ରାଣୀକୁ ହାତ ଯୋଡୁଛି ତୋତେ ବିନତି କରିଛୁ ଚାଲିଯା କହୁଛି ହଁ ହଁ ଚାଲିଯା ବିଦ୍ୟାରଣ ମୁଁ ଭିକାରୀ ହେଇ ତମକୁ ଭିକ ମାଗୁଛି ନା ପ୍ରେମ ଭିକଟା ମତେ ଦେଇଦିଅ ଦେଇଦିଅ ଲୋ लगा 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 लगा
अबे बेईमान तू पुणी मो राजा उआसरे तोर साहस केमिति हैला तू मो राजा उआस को आसिया पाई तोते टिके लज्जा नाही से दिन मु तोते मो राज्य बहिष्कार करथिली आउ को साहस रे मो राज्य को प्रवेश करिचु बाघ घरे बिलुआ भयरे करू पलायन माणिक राज्यर देवदत्त राजन ठीक ठीक समय आसी पहुंची गलो नहले घटनाटा घटेई देई थांती ए बनाग्री तो की लज्जा नहीं तू पुणी मो मुहरे जवाब दउछु कौन मने नहीं साप को जिते क्षीर दे पोषिले भी तार चोट मारिबार अभ्यासटा जाए ना सेमिति ठीक तू मते अवस्था करिछु मो सेनापति पदवी को बहिष्कार करी समस्त जन प्रजा आगे मते अनेक माड़ मारी अनेक अपमानित करिछु हाँ से दिन मु तते जीवन रु मारी देथिले भलो हेइथांता तते छाड़ी देई मो बहुत बड़ भूल करी बसिछि ठीक कथा कहिछ से भूल रो भयंकर केबे केमिति हेबो निजे भी बुझी पारि नाही चली आइठू अरे रे निर्लज मुखे नाही लाज मरण कु करू बरण अरे रे निर्लज मुखे नाही लाज मरण कु करू बरण कंद जुते तोरा करिबे छेदन डाकू अछि जंतुराण अरे रे निर्लज मुखे नाही लाज मरण कु करू बरण अरे मूर्ख सेनापति तू देहरी जदि वीर रक्त प्रवाहित होछि मो सहित युद्ध कर देखिबा तो देहरी केते शक्ति अछि बस आओ जते पते कथा कहबू तो जीभटा को टाणी छिंडई देबी से साहस आउ मु देखि पारुनी तो ऊपर ठीक अच्छी राजन उभय उभय मध्य हे जाओ युद्ध अरे चल देखिबी युद्ध रे के पराजय हेबो आउ के विजय हेबो हाँ आ मु भी देखिबी से मूर्ख बनाग्नि देहरे केते शक्ति अछि तेबे उठाओ दोस्त हे जाओ लड़ाई अरे कहिली पर चल जय मां भवानी बेसला तखी तो तू मझिरे अटकाई देलु नहेले राजर मुंडटाकू हल्का करी देई थांती रे राजा मरी गले दुखटा कोन जानि परिबोनी भाई हमें तेमिति दुख भगिचु
कौन दुख भोगिले ही दुखटा कौन जानिबो हाँ मानी गली चखी भाई तो बुद्धि टाकुआची मानी गली भाई तू सत ही कही छु हाँ राजा आमको अनेक दुख जंत्रणा कष्ट देइछि हाँ भाई सरला को एमिति माड़ मार हाँ निज लुहरे लिखिब गप हाँ निज लुहरे निजे लिखिबो गप चखे भाई राजाटा युद्धरे पराजय होइछि हाँ भाई परास्त ओ विजय होइछि मो जाओ मथारे थिबा राजा मुकुटटा ने हौ ठीक अछि भाई बदागरे मु तो पाखरे हाथ जोड़ी देहुरा होची मु तो सहित युद्ध करी मु परास्त हेची ता बोली तुम राजमुकुट नहीं जीवो ए राजा से दिन केते काकुती मिनती है तोर हाथ गोड़ धरी थिली कोन हमको क्षमा करि देइतिलु अरे रास्ता कोड़र कुकुर हली घोतारी घोतारी मारो मारी हम हाथ गोड़ भांगी देइतिलु हेलो बाबू राजा मुकुटटा देई दे नहीं तुम सेमती कह दे अरे राजा मुकुट देई दे चखे रे भाई ओ सपनटा सत हे गला रे ओ भाई राजा हेले रे राजा हेले आउ कौन देखुछ हाँ राजा रानी को माड़ मारो भाई एमिति मारो मारिबी ता सात पुरुष को बाधिबो दई बाबू हाँ तुम सेमती कह दे एमिति आगर भूल हेची हाँ एमिति सेदिन कथा मने जेमिति मारो मारी छु ना आज किए रक्षा करिवो दही बाबू हमको बिना दोषरे तमे हाँ एमिति माड़ मारू छुका एबे केमिति लागुची अरे पिटी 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 रो छालो उतारी दे बनागने तो पाखरे हाथ जोड़ी नेहुरा होची तू हमको क्षमा कर दे क्षमा धरुछि चरण पशुछि शरण क्षमा करी दिया मोते धरुछि चरण पशुछि शरण क्षमा करी दिया मोते राजा सिंहासन कली मोर पर अभागा हेली मु सते जे कर मार्जन ऋणी रही थी चिर दिन हे दोष कर मार्जन देखो बाबू आमे स्वामी त्रितुम पाखरे हारी जाइछु बाबू आमे ए राज्य सिंहासन नहीं जा पछके आमे ए राज्य छाड़ी कुआडे चली जीवु बाबू तुमको विनती करछु बाबू हमको एते माड मारंतुनी बाबू तुमको विनती करछु
चखे ଭାଇ अबे देख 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 ହଁ, हराम जादी रानी ହଁ, केमिति गरचु थिला ଏ ନାଗ ସାପ ବୋଲି ଫ ଫ ହଉଛି हाँ गरचुनु अरे गरचो देखा देखा तोर नारी पुणिया देखा ତୋର ସତୀ ପୁଣିଆ ଦେଖା जानी सोनी पाप आधी भी काहे के नारी धर्म देनो हाई है जानी सोनी पाप आधी भी काहे के नारी धर्म देनो हाई है कलंकिनी हाई मोदंड पाप बोली केते दिन बंचिती बुहे मारी ले दिया मारी तुम नारा हे उपते शांति है मारी ले दिया मारे चखे राजा एवं रानी जिते राजत्व पोशाक पिंधिछंती ହଁ ଭାଇ आउ जहा सुना गहना जहा भी ହଁ गोटाए परे गोटाए देहरु काढ़ी दियो ହଁ ଭାଇ आओ गोटाए दांडर भिकारी सजी दियो दांडर भिकारी बंधाग्नि मु मो राज्य सिंहासन राज्य को तते अर्पण कर सारी ठीक अच्छे तते माणिक्य राज्य लगिला आमे राजा रानी दुहे चली जाऊँ अन्यत्र चखे राजा रानी को एमिति माड़ मारी मारी राजा दरबार तड़ी दियो ଭାଇ आंबरी राइजर जन प्रजा कई चिन्नी न पारी ହଁ छेप पकाइबे छेप केमिति जानिछ आ आ ଭାଇ ଏଥର ବାର ଦ୍ୱାର ଶୁଣି ବିନା ହେଇ ହାତ ପତେଇ ଭିକ ମାଗିବେ ଭିକ ଏ ମା ଭିକ ମୁଠେ ଦେ ଏ ମାଉସୀ ଭିକ ମୁଠେ ଦେ आमे तो सब दे सारी तुमको
କିଛି ନାହିଁ ଆମ ପାଖରେ। ଏ ରାଜ୍ୟରେ ସ୍ଥାନ ନାହିଁ, ଏଠୁ ଚାଲିଯାଅ। এই বিশ্ব জনতা কহନ୍ତି କଣ କହନ୍ତି ଭାଇ? ଭାଗ୍ୟରେ ଥିଲେ ମିଳେ। ହଁ ଭାଇ, ଭାଗ୍ୟରେ ଥିଲେ ମିଳେ। ଏ ମୁଁ କହୁଛି ନା ମିଛ? ମିଛ? ହଁ, କର୍ମ କଲେ ମିଳେ। କର୍ମ କଲେ ମିଳେ। ହଁ, କଥାରେ ଅଛି ହଁ, କର୍ମ କର୍ମ ନାନା ଗତି। କର୍ମକୁ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ପାରନ୍ତି। ହଁ, ଯିଏ ଯେମିତି କର୍ମ କରିବ ସିଏ ସେମିତି ଫଳ ପାଇବ। କର୍ମ କଲୁ ଫଳଟା ପାଇଲୁ। ଦେଖ, ଆରେ ସମସ୍ତେ ଦେଖ କର୍ମର ଫଳଟା ମୋ ହାତରେ କେମିତି ଫଳିଛି। ଆରେ ଦେଖ, ଚକ୍ଷେ ଭାଇ, ସେଇଥିପାଇଁ ନାଟ୍ୟକାର ବିଜୟ ଗୋପାଳ କଣ ଲେଖିଛନ୍ତି ଜାଣିଛୁ? କଣ ଲେଖିଛନ୍ତି ଭାଇ? ପୋଷା କାଠିର ପରାଭବ। ଓଷା କାଠିର ପରାଭବ। ହଁ, ମହାମାନି ମାନ ଗୋବିନ୍ଦ, ମାନି ମାନ ଗୋବିନ୍ଦ, ତୁମେ ନ ଭୋଗିଲେ ଭୋଗ କରିବ କିଏ? ପରିବେଷଣ ହୋଇଯାଇଥିବା ଦୃଶ୍ୟରେ ଅତ୍ୟନ୍ତ ପ୍ରୀତ ହୋଇ ସ୍ଥାନୀୟ ଖୋର୍ଲାରୁ ବିଷ୍ଣୁ ମାଝୀ, ବୃନ୍ଦା ମାଝୀ, ସାମନ୍ତ ମାଝୀ, ଶିବୁ ମାଝୀ, ପଞ୍ଚୁଦେବ ମାଝୀ, ଚୁଲମଣି ମାଝୀ, ପୁଷ୍ପାଞ୍ଜଳି ମାଝୀ, ଋତିକ ମାଝୀ ଏବଂ ହରମୋନି ମାଝୀ ଏମାନେ ସମସ୍ତେ ମିଶି